न दी हमनी का पगला एगो बारे लालू यादव पगला पगले के देव जब वोट अब तो से खोल के कहते नहीं केहू खड़ा होको पगले हमनी खातिर काम तनी जे है लालू यादव के दिए तो दिए ना तो लालू यादव के पार्टी से सुदामा प्रसाद में बड़े ना तो सुदामा वो प्रसाद खड़ा हुए तो उनका के ना दिए वो अपन घरे रह ना ना अला रउआ कह तनी जे मने हम कहते नहीं जे हम बुर्बक आदमी है प्रसाद या फरसाद के हमनी के ना दे हमनी के बानी जे शाहपुर विधानसभा के लालू डेरा में सैया मरचैया कहला हमनी के देख ली बगले में बांध बा ई जगह बांध टूटल बा आई रहे जे हमनी के तो भइल है जे भाई लोकसभा के चुनाव चलत है जब एजो के जनता जनार्दन के हमनी के विचार जाने के प्रयास करब जा जे आखिर एजा के जनता के दिल दिमाग में का चलता कहाँ घर भाई जी एजे घर हो सासाराम बिहारी आई देख लिए एजा बनावत तनी है का एजे घर रउर का बुझाता चुनाव आइल बा पता बा चुनाव आइल बा हमनी के पता है कुछ हैं? हमनी के पता नहीं अजी कुछ पता नहीं है हमनी के अरे वोट आइल बा चुनाव आइल बा लोकसभा के बड़की कह पता नहीं करुआ ना एजा के सांसद के ह पता बा हां के ह नाम नहीं पता तो अपना याद नहीं क्या हमारा विधायक के ह पता बा विधायक राहुल तिवारी सांसद जी पता नहीं के आर के सिंह भाई अच्छा आर के सिंह बड़े तो चुनाव आ गइल बा हां जी तो वोट दियाई नो जी जी तो मैंने का बुझाता सांसद साहब मैंने काम निमन के लिए बड़े की बदलाव होके के चाहिए हम तो ना बताइए जन ना नहीं नहीं हमारे से मत पूछिए और के देख ली ए जब हमनी के बानी जाए जब बुझाई ला जे समोसा के दुकान भी है जब हमनी के जाने के प्रयास भी कहीं है जा कि आखिर ए जब के लोगन के दिमाग में का चलता आई एगो और दुकान भी है जब एगो बाबा बनी बाबा एजे घर हो चुनाव आइल बा पता बा कैसन चुना पता नहीं खे ना ना अरे सांसदी के चुनाव अरे आइल हमने के कुछ जानकारी नहीं है बुर्बक आदमी चुनाव का कहाला कौन चीज कहाला काम उम भइल बा जब क्षेत्र में कुछ ना हमने के नहीं है जानकारी काम तो भइल बा जे नीतीश सरकार है टंकी बैठवा के पानी मिलते नहीं चारू रहते लंगे बा हाँ कहीं चलता टोटी कहीं कुछ काम नहीं के भइल ए जब सांसद जी विधायक जी आवे ले लो आवेला लोग काम पड़ेला तो बाई चांस कभी 10 बरिस पर 5 बरिस हाँ बे काम के ना आइल काम पड़ी वो लोग के तब आइल कहाँ देखत नहीं नीतीश सरकार में माने ऑल सरकार में वृद्धा पेंशन जौन जे वृद्धा ओकरा 80 के बढ़ुए ओतने से 400 रुपये से हर प्रांत में 1100 1000 2800 हो गई नीतीश सरकार में 400 से 400 रहता अब वोट के बेर कहते जा केहू आवेला काहे खातिर आई तो अब वो वोटवा तो मैंने दिया ही ना दियाई वोट ना काहे के दियाई वोट जब हमनी के दियरा क्षेत्र से केहू सांसद के मतलबे नहीं के तो का वोट दे के हुई कोनो मतलब नहीं है का मतलब है जे केहू आवते नहीं के कभी काम पर देते आके एक दिन झंडा उड़ावो आ हो गइल तो अब तो मैंने जीत के जाता नहीं हुई जब से जीत के जाते जब बुरे लगते जब तो घड़ी खो जाते तो केहू माइये बाबू नहीं बाढ़ क्षेत्र नु हई फिर तो बाढ़ अबे करी अब तो दिन नियराते बा हाँ दिन में रहते बा चंपारण आ भुआ एथी चारू ओरी बाढ़ घोषित हो जाला हमनी कहीं बूढ़ के उतरा नहीं तो घोषित ना होला का बुझाता मैंने चुनाव आइल बा मैंने रउआ सबको पता बा नहीं के पता मैंने काहे मैंने आता ना मैंने नाराजगी मैंने सांसद जी से मैंने कहा है अब सब ये सब भैया ये बाड़ल अपन सब जानी तो हमनी के का जाना ममता बनर्जी के वोटियर का जी ई बंगाल के वोटियर हवे ममता बनर्जी अच्छा ममता बनर्जी के वोट एजा के ना रहेले
तो मैंने ओइजा बता ममता बनर्जी तो इंडिया गठबंधन में बाड़ी मैंने कुछ में ओकस बाकी बंगाल में देला लो। तो रउआ इजा देब नु हम काहे दे पानी बगैर मरत नहीं जाए टोट मैं सरकार के घोटाला कर देले नीति से टंकी बैठा बैठा कहीं सुरक्षा होइले नहीं के तो वोट देले से का फायदा बा। अब विधायक जी तो आवेले तो ई सब कहे नहीं रहुआ सब ना जाए न दी हमनी का पगला एगो बारे लालू यादव पगला पगले के देव जब वोट अब तो से खोल के कहते नहीं केहू खड़ा होको पगले हमनी खातिर काम है आई। तो एजवा तो इंडिया गठबंधन के सुदामा प्रसाद माले से बड़े माले से बड़े तो सुदामा प्रसाद होकर तो अब केहू होको काम करे ले आर के सिंह सुदामा खड़ा भइले से हो जाई। आर के सिंह अरे मैं आर के सिंह मचौले बड़े थी गर्दा तो रउआ कहते नहीं जे लालू यादव के दिए हाँ तो दिए ना तो लालू यादव के पार्टी से सुदामा प्रसाद नु बड़े ना तो सुदामा वो प्रसाद खड़ा हुए तो उनका के ना दिए वो अपन घरे रह ना ना अला रउआ कहते नहीं जे मने हम कहते नहीं जे हम बुर्बक आदमी हई प्रसाद या फरसाद के हमनी के ना देव जाए अनो ना काम करी से करा के देव जाए। का बुझाता देख ली बाबा बनी पगड़ी बना तनी का बुझाता चुनाव आइल बा। देखिए चुनाव देश का राष्ट्रीय पर्व है। इसमें हम सब जनता को जितने चुनाव में मतदाता है उनको बढ़ चढ़कर हिस्सा लेना चाहिए और योग्य प्रतिनिधि का चुनाव करना चाहिए। यही हम लोग का फंडामेंटल राइट है। इस क्षेत्र के एमपी हैं आर के सिंह। उनकी कमी यही है कि आते तो यहाँ नहीं है लेकिन उन्हीं के चलते देखिए हम लोग का खेत तक पानी का व्यवस्था हो रहा है, पोलिंग हो रही है। तो जिसमें पॉजिटिव पॉइंट है उसमें कुछ माइनस पॉइंट होगा, लेकिन मेरे ख्याल से वर्तमान सरकार जो केंद्र सरकार है बहुत अच्छा, बोलने को तो बहुत बोल देंगे, अच्छा है काम कर रही है। उसका जब से स्थापना हुआ है उसका मैनिफेस्टो में था कि एक विधान, एक प्रधान और एक निशान, उसी पर वो काम कर रही है। कश्मीर में दूसरा 2 झंडा था ना, कौन उसको एक झंडा किया, समझ रहे हैं ना। जो चावल हम लोग 40 रुपये कीन कर खाते हैं यहाँ, वही चावल उनको 40 को कीन कर 5 रुपया में दिया जाता था। अब मरते थे हमारे देश के आदमियों को ही टारगेट कराते हैं, वहीं को जो इनहिबिटेंट है वही उन लोग को पोसते हैं। अभी जाकर एयरफोर्स के गाड़ी पर फायरिंग किए हैं। ना ना तो बड़की बड़की बात दियर में रहे वाला लोग कौन बुझाला नो। हाँ तो मेरे ख्याल से ये सरकार ठीक है, आगे आपकी मर्जी, जनता की मर्जी, हम एगो क्या कर सकते हैं, हम तो अकेला अपना सोच मैंने तेने के मैंने माहौल का कहता माहौल तो ये लो है वो बोलेंगे, हमसे बुजुर्ग हैं वो बोलेंगे। माहौल यहाँ क्लियर नहीं लगता। आई बोल चुनाव आइल बा का कहब और अभी क्या कही जा हमनी के सब लोग जोन करी तोन कर जाई, हां सब लोग करी तोन कर जाई। माने जो अगर सांसद जी जोन बानी बढ़िया काम कइले बनी कि बदलाव होके के चाहिए। और बढ़िया खराब हमनी के नहीं खे भइल तो हमनी के बढ़िया का कहिया के बढ़िया सब बस ये जावा जी आगा आज जी कुछ हमन के बढ़ती होई तो सब हमन के बढ़ल नहीं जा आ जहां सब लोग कर लेता जा कम कर देला। तो अब मैंने होई नु कि मैंने सांसद जी के राखे के बा कि फिर दूसर सांसद के लेवे के बा। ऊ मान ये साले साले बदल डालो। अच्छा हो जा पिपरवा के यहाँ केकरा फंड से बनल बा पंचायती भवन हो जा मठिया पर हो जाबा। हां केकर फंड फंड तो कुछो काहे कह देता रो, सांसद देला बड़े फंड पंचायती भवन बनवले बड़े कहते कुछो ना कही हम तो का कही काहे ना जान ना तुम बोला न कोला नु जबा आ ऊ के हो तो मान लीजिए करते रही ना क्या कम जनता करते वो आग्रह से ग्रसित जनता है। देख ली और वो लोग बा का बुझाता सांसद जी जब काम कइले बनी वही में के घमा में सुतता रहो जब कहावा केकर बनावल हो कहावा पिपरा के मठियावा की हां ना हां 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 ए तारवा खिंचवावत आदमी कौन सरकार के हो काम भइल बे जबा तो सांसद जी के माने राखल जाए कि बदलाव कइल जाए, बदलल जाए। ये दिया काहे के बदल हैं सांसद जी के लेके खाली घुमाई जी उनकर दर्शन कराई एरिया में तब न जनाई। हमनी एक मिनट हमनी के दर्शन कहाँ से कराइए जोना हुलिया लेले से का फायदा। हमनी के ई बतावल चाहतनी जा कि सांसद जी देख ली रउए क्षेत्र के जनता हो
ये जब के का स्थिति बा हमनी के सांसद जी सुनी, देखा रहल बनी जा। आर.के. सिंह बहुत कुछ कहले बड़े, बाकी दर्शन नहीं खन देले, ना दर्शन ना दी है तो का लोग कही। अनो काम कहले बड़े, काम कइले बड़े। दर्शन नहीं खन देले दर्शन नहीं खन देले, ना। ये दिक्कत बा। बीपीएल से एजे पास भइल सुनी बिजली बिल, तो बीपीएल हटा के एपीएल पर 400 रुपए एथी लागे लागल। आ संसद जी कहले नहीं जे हमने के बीपीएल पे दियरा क्षेत्र के राखब जा, बढ़े ना देव जा, तो दर्शनवा हो तब न हमनी के कुछ कहती जा। मने रउआ सब चाहत नहीं जे वहां के क्षेत्र में आई आई हाँ मने कि जोन दुख दर्द बतल हमनी के कहीं जा। कहीं जा हां तबे न वहाँ के सुनबी, बिल्कुल बिल्कुल। और वोट वहाँ के बाई जा। अनो हाँ देख ली ए जवा के लोगन के का नाम बजे देख ली यो युवा बनी का बुझाला वोट देनी रे वोटर लिस्ट में नाम बा ना। सांसद जी के जाने नी देखल ही तो जानी का हम हैं? वो आइले न जो देखल ही तो जानी का की हो की ना। देख लिया को बाबा ए जे घर बाबा हां का बात तो सांसद जी के चुनाव आ गइल बा, माने वोट दिया ही का बुझाता सांसद जी काम कइले बड़े काम तो कई कइले बड़े तो दिया ही ना। अनु माने एगो होला के भाई काम नहीं खा माने के बदलल चाहता नहीं तो रउआ बदलल चाहता नहीं कि राखल चाहता नहीं। काहे बदल जी हां जब काम होते बता। अनु हां देख ली ए जवा अभी हमनी के बानी जा अपना दियारा इलाका के लालू डेरा पंचायत हनु जी। ई लालू डेरा पंचायत हो, आज हमनी के रास्ता से गुजरत नहीं है जा तो बहुत जगह हमनी के जाके दिखा रहल बनी जा कि का स्थिति भी है, तो हमनी के बुझाइला कि ए जो के हमनी के दिखावे के प्रयास करने जा। बहुत सारा लोग तो मैंने आक्रोशित रहला सांसद जी के खिलाफ, लेकिन वहाँ सबके का नाम बजे काम तो कैले बनी, लेकिन ये जब मिले जुले वहाँ के ना बनी ए तरीका का शिकायत भी है। देहे वहां के नहीं खींचा देखल है हमनी के काजी ना ना रउआ ए जगह कहीं बाबा तो हाँ। चुनाव आइल बा, माने का बुझाता सांसद जी काम कैले बड़े या कि उनका के बदल देवे के चाहिए। हमनी के चिन्ह है तब न हमनी के देहिए नहीं के देखल है का कहीं जा। तो मान ली कि अब देखले तो बानी ना जोन भी जोन बा, अब एक तारीख के वोट पड़ी तो मैंने उनका के राखे के बा कि बदल देवे के बा। तो मैंने अब तो आइला के बाद हाँ हाँ वहाँ का वहाँ का आवे के चाही कि ना चाही, जो बूढ़ जले से कि धस जले से कि का होले से तनी कम से कम आहू के तो चाही। मैंने आवे के चाहिए। हाँ आवे के चाही तो हमनियों के कुछ अपन औरज बिल्कुल बिल्कुल। देखी हम एगो बात और वो सबके बता दी हमनी के देख ली अभी ठीक हमारा पीछे में वो सब देखो तो ई बांध के बारे में बता दी कि बगसर से आरा कोइलवर तक ई बांध चल जाला। हम बताई जे नैनी जोर से ने अगर जाता नहीं तो बांध से रुआ राजापुर गंगौली डूबा तक चल जाइब, लेकिन नैनी जोर से जैसे ही रुआ एने आवे नहीं क्रॉसिंग करे नहीं बताई जे जब सैया मरचैया में बांध टूटल बा, ओकरा बाद गौरा राजपुर के सोजा बांध टूटल बा। आए दिन हमनी के चाहे विधायक जी होखस, जिला पार्षद जी होखस, चाहे सांसद जी होखस, हमनी के हमेशा मांग करे नहीं जा कि बांध के कम से कम सरकारी भूमि के सदुपयोग तब हो जाई जे कम से कम एकरा पर रोड बन जाई। इतना भूमि अधिग्रहण करे खातिर बहुत सारा परेशानी होला, लेकिन सरकार के इतना सरकारी जमीन पड़ल बिया जोना के बताई जो हर गांव को सोजा चल जाई। अतिक्रमण कली आइल बा, बांध के ऊपर के मड़ई लगा देले बा, गोईठा बा, माल गरू रखले बा। भाई स्वाभाविक से बात बा कि जेकर के पुछवैया नहीं के ओकर अतिक्रमण हो जाई। तो हमनी के हमेशा मांग करे नहीं जा कम से कम कि रिंग रोड होके के चाहिए। जैसे ही गंगा जी को पटी रहुआ जातनी तो बता दीजिए ठीक गंगा जी के सटले गाजीपुर से हाजीपुर उ रोड मैंने बताई जाता ना नीमन बा। ओकरा बाद फिर उत्तर प्रदेश सरकार नया हाईवे बना रहल बिया, लेकिन हमनी के स्थिति बा कि साले साले जब भी बाढ़ी आवता ते बाढ़ी के दंश से हमनी के जेल रहल बनी जा। सरकार के करोड़ों रुपया खर्चा कैला के बावजूद ई बांध बनैला से कौन भी क्षेत्र के लोगन के फायदा नहीं के, लेकिन सांसद जी विधायक जी सिर्फ और सिर्फ चुनाव के बेरा आके कैसे वोट लेवे के बा जातीय समीकरण बैठा के एकरा से रुआ सब खुद अवगत बनी। हमनी के ज्यादा कुछ का कहब जा, हमनी के हमेशा ही मांग करे नहीं जा चाहे कौनो बेदादी जात धर्म के लोगों के, लेकिन जब बाढ़ी आवेला तो सब लोग संगे संगे बुड़ेला। से हमनी के हमेशा ही दिखावे के प्रयास करे जा। तो सांसद जी विधायक जी रउआ सब देखी कि अभी भी हमनी के दियारा इलाका कतना पिछड़ल बा। बाकी जनता जनार्दन डिसीजन करी जो वोट के करा के देवे के बा। आज के वीडियो में इतना ही। हम ब्रजेश राय देखत रही दियारा भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।